हम ब्रिजभान मतवाला अंबेडकर नगर की धरती से आज हमारे बड़े भैया वीरेंद्र हर्ष चौहान जी की रिकॉर्डिंग स्टूडियो अर्पित म्यूजिक स्टूडियो में एक हमारा निर्गुण आप लोग के बीच में जा रहा है, जो नए अंदाज में है, जो तुलसीदास जी रामायण के रचयिता हैं। उनके जीवन में क्या क्या घटना घटी, एक आत्मा परमात्मा में लीन कैसे होती है, हम लोग को सीखने को मिला है। बाबा कहे के बाद कैसे कि देहिया जरत रहली, कि देहिया जरत रहली, लगत रहल घाम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी। कि देहिया जरत रहली, लगत रहल घाम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी। भैया ये मानव जीवन तब सार्थक हो जाला जब मोह माया से पीछा छूट जाला। आज तुलसीदास के जीवन में कितना परिवर्तन भइल है, उनके जीवन के घटना का हाल है। नारी के प्रेम में रहल पागल, नारी के प्रेम में रहल पागल, नारी के प्रेम में रहल पागल। ज्ञान भइल मन में भक्ति जागल, भइल मन में भक्ति जागल, ज्ञान भइल मन में भक्ति जागल। नारी के प्रेम में रहल पागल, ज्ञान भइल मन में भक्ति जागल। कि छोड़ दिहल सब, कि छोड़ दिहल अपन सब सुख धाम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी सीताराम, भजत रहल तुलसी। और भैया अगर मोह माया से पीछा छुड़ावे के बाद तो हरि नाम के जाप तो करही के पड़ी। यह आत्मा के वह परमात्मा से अगर जे लीन कैले बा ओकर जीवन सार्थक हो गइल बा। ले हमार कहनाम बा, ज्ञान के ज्योति अपने मन में जगाला, मन में जगाया हो मन में जगाया, ज्ञान के ज्योति अपने मन में जगाया। लिखल रामायण जीवन भइल निराला, निराला हो भइल निराला, भइल निराला हो भइल निराला। आज रामचरितमानस तुलसीदास जी जब से अपने पत्नी के मोह त्याग के वह परमात्मा से लीन भइल तो उनके जीवन में बदलाव भइल। ज्ञान के ज्योति अपने मन में जगाला, लिखल रामायण जीवन भइल निराला। कि कहे ब्रिज भाई